माँ। हाँ बेटी। ले, चाय पी ले। हाय, तू चाय बणा के ल्याई, वा के करण लाग री सै? माँ, वा तो सुत्ती को उठी सै नै। सुत्ती कोनी उठी सै? और के? हाय, उसनै नू कोनी बेरा के सासरे में कै बजे उठ्या करैं? वाही बात है माँ, आगली का धणी कमावै सै, ठठोरा तो दिखावैगी। तो के हो गया धणी कमावै सै तो? धणी तो सबके कमावै सै। इसका मतलब यो थोड़ी ए सै अक उठण बैठण का ना बेरा हुंदा। देख माँ, मैं तो किम्मे भी कहूँ, तन्नै दाम बेरा मेरे सिर ना आवै सै। और तू कहोगी तो तन्नै किम्मे उल्टा बोल देगी। पड़ी रहण दे, जिस ढाल चालै है, वा तरां चाले जाण दो। मन्नै तो उल्टा बोल देगी, के फद्दू का दर सै? तन्नै बेरा सै मेरा तो, मैं तो प्यार करूँ सूं इतना प्यार भतेरा, अर जै मेरे लिया पाएगी तो धरती में दे दे कोनी मारूंगी उसनै। पर माँ, इब तू नू बता, काम तो मन्नै बांट भी दिया था, करया उसनै? मन्नै तो नू कह दी थी कि जीजी, सुबह का काम घणा होया है तो सुबह का मैं कर लिया करूंगी, शाम नै इतना काम कोनी रहे। क्यों रो, सब्जी तो बस सुबह ही बणा ल्यां हां, शाम नै बणाण की जरूरत ना पड़ै, बस रोटी अर बर्तन हुए हैं, बड़ा आग दे नाटगी। नहीं बणावै तो बणा ले, ना पड़ी रहण दे, मैं तो ऑर्डर कर ल्यूंगी। सांझ सबेर का बांटणा के लाग रह्या सै, दोनों तड़कै भी रळ कै कर ल्यो, सांझ नै भी रळ मिल के कर ल्यो। अर काम करदी के मर रहा सै, काम ए करण खातर होया करैं बहू। को करै ना, आगली तो नू कहै, मैं तो ठाडा घर तै हूँ, मन्नै तो पीछे कदे पाणी का गिलास भी को उठाया ना। अर मेरे बाप नै तो मैं नौकरी आळा कै ब्याह राखी हूँ। फिर अपणे ऐसे रहूंगी। तो तेरा बाप बांदी दे दे काम करण नै। के बताऊं माँ, या तो इब आगली की सोच सै। तू चिंता ना करै, आज उसतै मैं बात करूंगी। यो कोई घर में बेखड़खाना मचा राख्या सै, लुगाई तो लक्ष्मी होया करै। माँ। हैं, टेम तै उठै, टेम तै सोवै, टेम तै सारे काम निपटावै। इब आपां के हां कोनी, दोनों सासू बहू बखत तै उठ के मंदिर में भी जा आवां हां, हैं? अर तू अपणा भजन करण बैठ जाओ, मैं घर का काम कर ल्यूं। तो साहूकार घर का बाळक हो सै, वो के रोटी टुक्का ना करदा, वा खा कूकर ले सै। बस माँ, इब वो ही है, आपका बेटा तो इब काम तो होवै कोनी, इब सुणनी तो पड़ेगी। ना काम होवै ना, तो घर में हो भी जाया करै। भाई, किसे कै दुख तकलीफ हो, किमे हारी बीमारी हो। माँ, इब आपनै तो बेरा है, आपका बेटा ताईं डॉक्टर नै कह राखी है कि तन्नै बोझ भार का काम कोनी करणा। इब कितै भी नौकरी देखेगा प्राइवेट, तो तन्नै दाम बेरा है, 10,000 देंगे ना, तो 40,000 का काम लेवैं आगले। बेटी, या मरज तो मार रही सै, जिब्बे तो या घणी दादी पाएगी घर में। अर फिर के हो गया, उसका भाई कमाण लाग रह्या, उसनै तो रोटी मिलै ही सै। माँ, इसी चीज का तो ठठोरा दिखाण लाग रही है कि मेरा लोग कमावै है, मेरा लोग कमावै है, घर खर्चा चलावै है, तो मैं काम क्यों करूंगी? कोई बात ना, मैं करूंगी उसतै बात। न्यू गदर ना माचण द्यूं, इब मैं जीऊं सूं, आगी समझ में? हाँ, और घर का इसी या नौकरी थोड़ी लाग रही सै, छोरा ही तो काम करै सै। और नू बता, तू नाना गई थी, नू कहूँ थी कि दो तीन झोटी हैं नानी कै, अब कहूँ थी बात कर कहूँगी, कर का है के? बेटी, वो भी तन्नै ए करणा पड़ेगा, जै ले भी आई तो एक आधी। सुण, मेरा मानना तो यो, अगर घर में झोटी बन जाएंगी तो दूध धार बेचांगे, इमें तो फर्क पड़ेगा घर खर्चा में। फिर और घणा काम बध जाएगा तेरी जान नै। तो के करूँ माँ, इब आदमी का सहारा तो बनना ही पड़ेगा। नू बता। बेटी। कंधा तै कंधा मिला के नहीं चालूंगी तो फिर के फायदा? जो तेरे जिसी या समझदार हो तो देख, घर में वारे न्यारे सैं, क्यां की कमी रहवै, हैं? लखणी खराब हो रही सै या तो। चल, घणी ना सोच्या कर तू, ठीक सै? और नू बता, आज मैं मंदिर में आऊँ थी, जो तू रुक गई थी पीछे, के कहूँ थी वा काकी? ए बेटी, वा तो न्यू ए कहवै थी, बोली, देखा ना जी, इधर तो रवीना ए काम करती पावै सै, वा बहू तो बारणा ही में खड़ी को दिखी सै आज ताईं। बाहर भीतर के, बाजार के सारे काम रवीना करै सै। फिर आप कह दो, इनको ना, वा घर के कर ले है। मन्नै कह दी थी, मैं कहा, भाई बन्ना समझ सै। अर फिर घर नै किमे करे होड़ा कोनी, अलग अलग सिखा लेगी रवीना। और सही है, ये बाहर के भी स्वाद ले है माँ। आपां स्वाद के द्यां सां किसे नै। यही तो चीज, खुद का घर में कौन देखे, तीसरे दिन खुंड बजे रहे हैं। आपां क्यां नै किसे के जिकरे करणे सैं बेटी, अपणा आला सुलट लेंगे, वो ही बहुत सै। बस उसनै समझा के देखूंगी, राजी में समझ जाएगी, बहुत सुथरी बात सै, ना तो फिर किमे न किमे और करांगे। ना, आप है ना, इस तै ना कहियो, आप बात करियो अक्षय तै। हाँ, ठीक का सै। ठीक सै। उसनै कहूंगी, वो करड़ी करेगा। वैसे भी उसका ड्यूटी जाण का टाइम हो रहा है, टिफिन तो पैक कर आई थी मैं उसका। तो ये बात है ना, अक्षय जावै ना, आराम तै बैठा के प्यार तै ये बात कहियो, छो में ना कहियो, ना नू कह देगा सुबह पहले मैं ड्यूटी पे जाण लाग रहा हूँ और तू मेरे माथा चढ़ रही। ए बेटी, मैं कर लूंगी, मेरा ए जाम्योड़ा सै, मन्नै बेरा सै, ये क्यूकर समझाणे होया करैं सैं। माँ, और कुछ कोनी, मैं तो लड़ाई तै डरूं हूँ। ठीक सै, समझा दूंगी, आराम तै समझा दूंगी, तू राजी चाहिए। और तेरे खातर वो दलिया बना रखे, ले आऊं के? ना, इब्ब कोनी खावां। फिर वो ठंडा हो जाएगा, फिर कब खाओगी? मैं बता दूंगी तन्नै, खांगी जो। ठीक सै। बता, बेचारी सारा दिन काम का लागी रह सै, मेरी भी मैं सेवा करणी रह, बाहर भीतर का सारा सुलटाणा। इस छोटली नै के धोकूं, क्यां काम की टल्ली मारन, सुणै ए कोनी वा किमे। आज बात करूंगी छोरे तै, न्यू के काम चाल सै। माँ। हाँ बेटा। आड़े किस तरह लेट रही है? ए बेटा, लेट गई थी। अरे वा तेरी ताई अर कोई सी आंदी जांदी बतला ली सै, बैठ जा बूढ़ी बडेरी। नू गली में अच्छा थोड़ी लागे है, भीतर लेट जा पंखे नीचे। ए बेटा, बूढ़ी हो रही सां, हमने के बता, दो चार बात करण आली मिली। तो बूढ़ी हो रही तो गलियां में लेटेगी? के बात होगी, अपने बारड़ा गए तो सां। अच्छा। मैं तो ड्यूटी खातर निकला, माँ लेट रही है माँ। तेरा हो गया के ड्यूटी का टेम? हाँ, टेम तो हो गया माँ। ठीक सै बेटा, मन्ने तेरे तै एक बात करणी सै। बोल माँ, और जल्दी बोल, फिर टेम भी हो रहा है। बेटा, जल्दी के बोलूं, इब तू नू देख, घर में अपणे दो बहू सै, अर तम दोनों भाई सो सागी माँ जाए, किमे न्यू कोनी दूसरा सै। वा तेरे आली बहू नै भाई कती छाती भर राखी सै, तड़के टेम तै कोनी उठे, 10 बजे उठे सै। अर भाई सवेरे तू रेस रास मारण चल्या जा, अर या पड़ी रह सै, ना घर का काम का क्यां का हाथ लगावे, रवीना गेली लड़ाई करे सै। तो माँ, घर में काम है तो काम तो करना पड़ेगा उसने, करवाया करो क्यां के। बेरा सै के कहे, मैं तो इतने ठाडे घर की सूं, मन्ने ना करे उड़ा किमे भी। तो ठाडे घर की फिर काम में ना करेगी? या सिर में खड़ा करेगी। बेटा, तू राजी राजी समझा ले उसने, घर में राड़ भी ना हो और वा समझ भी जा। कोई ना माँ, ये तो मैं ड्यूटी जा आऊँ, आके बात करूँगा उससे। बेटा, प्यार तै समझा दिए, घर में रोला ना हो, बस लड़ाई तै डर लागे सै। नुए तो रवीना कह थी, माँ, मैं किमे बोलूं सूं, इतनी जोर तै टाड की पड़े सै वा, अर अक्षय ने बेरा पाट जाएगा ना, तो बोली इसने दबड़काओगा, तो वा मन्ने ए कहवे थी, तू समझा दिए। समझा दूंगा ढंग तै, और ना मानेगी तो दूसरी बात समझानी पड़ेगी। बेटा, हाथ तो ठाइए ना, मर जाएगी वा, वो देख तो नू सै। मन्ने क्यां नै हाथ ठाणा है, वो मान जा। हाँ बस, न्यू सै, मान जाएगी ना तो बहुत सुथरी बात सै। अच्छा, रोटी राटी बेटा खा ली के? रोटी तो खा ली मैंने। अच्छा, ठीक सै। मन्ने इन बात का बेरा ना था, ना तेरा कदी जिक्र करे पहले। बेटा, मन्ने तो घणी ए नू कोशिश करी, अक घर में लड़ाई ना हो, कदे बेटा का ढूंढ उजड़ जाए। आजकल थोड़ी सी धमकांदी, पीहर जा जा की। तो माँ, ये बात छुपाने की ना होंदी, ठीक है? कितने दिन छुपा लेगी? एक दिन तो बेरा ही पाटा है। जी, बात आज कहनी पड़ी, देखा या मान जाएगी। इसने तो जमा हद कर दी, नू कह सै ना तो बाहर का काम करूं एक भी, ना घर का करूं किमे भी, बेड पर रोटी लूंगी। भाभी किमे न्यारा खावे, सारा काम करे घर का। कती बेटा, तेरे भी लत्ते धोने, आपके भी धोने, आप आले भी गेरे आओ सवा। कोई ना, शाम ने आके बात करूं मैं। ठीक सै बेटा। ठीक है, तो जाऊं मैं। हाँ, जा बेटा। बस, कह तो दी छोरा आगे, इब कालजा न्यू करे सै, कदे के मारा पिटी ना कर दे, इसा छोला टींगर सही हो। सो गए के? ना जाने के सो लेटे रहो, बस लेटे रहो। लेटे ही था। गोली ले ली थी रे? हाँ, गोली ले ली थी। के बात, क्यूकर भूंडा मुंह कर रही है, के बात होगी? भूंडा मुंह के करूँ थी, मैं तो सोचण लाग रही हूँ, भगवान ने देख कड़े उल्टे लाए हैं, अच्छे भले काम करया करते। अरे बे। स्याणी, तन्ने सारा बेरा है, मैं पहला काम करया ही ना करता, ये मेरी लाचारी हो रही है। कोई ना, भगवान पे भरोसा रखांगे तो आप ठीक भी जल्दी हो जाओगे। ये बुरे दिन है, काटांगे किसे ढाल। हाँ, न्यू है ही बात। तो क्या करना है, दिन तो काटने हैं ही, चाहे हंस के काट ले, चाहे रो के, तो आपां इन दिनां ने हंसते हंसते काटांगे, रो के कोनी काटां। रोवांगे तो ये दिन बढ़ाएंगे, घटाए थोड़ी ना गे। ठीक सै स्याणी, मैं तो किते भागा आला था, जो तू मिल गई मन्ने, ना तो कोई और होती नहीं, इतनी छोड़ के भाग जाओ। ना, ये बुरे दिन सब माओ हैं। के बेरा भगवान अपनी परीक्षा ले रहा हो। स्याणी, परीक्षा तो के ले रहा है, वो आई बात है। के बात, आप तो भी लेटा कोन रह जा ना। कई देर होगी मन्ने लेटे ने। पर फिर सोजन आ गया तो रीढ़ की हड्डी पे? ना, किमे कोनी आवे। तो मन्ने एक बात बता, तू नू भूंडा भूंडा मुंह क्यों कर रही है, के बात होगी? बात तो के होती, बस यही। आपने के बेरा कोनी, या अक्षय आली बहू डठोरा सा दिखाए जाए बात बात पे। स्याणी, के करां, मजबूरी है, ना तो मैं के पड़ के राजी हूँ। मैं आपने के कुछ कह रही हूँ? आपने मैं कुछ कोनी कह रही, मैं तो उसका अफसोस करण लाग रही हूँ कि उसने ना बेरा है, बरोबर ही है। हाँ भाई, कदे माड़े दिन आ जा, ये म्हारे में आ रहे हैं, कल ने थारे में भी आ सके है, पर ना, उसका देख के चीज का डठोरा है, मेरा आदमी कमाओ है, तो मैं तो ऐश करूंगी। फिर स्याणी, जब वो पढ़ा करता, मैं भी तो कमाया करता। उन दिनां ने भूले बैठे हैं मैं। या चीज तो उसका याद कोनी ने कि वो नौकरी आपने ही लगाया है। अच्छा चल, इन बातां ने तो छोड़, अक्षय तो नहीं कहता है किमे? ना, उस बेचारा ने तो शायद बेरा भी कोनी घर में के होण लाग रहा है। उसका आगे तो इसी सूधी बनी रहे है कि बस उसते सूधी कोई कोनी, और उसके जांदे वे ही तेवर। ठीक सै, और उसके आगे बताइयो भी मत, क्यों सारी हाण बाहर रहे काम तै। खामखा की किमे टेंशन होगी ना, तो दिक्कत हो जाएगी, दोनों घर ना बैठ जावांगे। ना, इसा किमे कोनी। मन्ने माँ तै कही थी, माँ मेरे तै बूझे थी जद मन्ने न्यू ही कही थी, माँ, अक्षय तै ज्यादा टाड़ के ना बोलिए, प्यार तै ही समझाइए, ताकि वा उसने है ना प्यार तै समझा देवे। क्यों, लड़ाई तै सबने डर लागे स्याणा, इब किमे बात बढ़ेगी और फिर गली के तमाशे देखेंगे। बात तो सही कहे स्याणी, पर न्यू है, वा बालक बुद्धि पर तै है, समझ जाएगी। अरे इब मेरा तो आधा तो आराम हो गया, ये 15-20 दिन की बात और सै, दाऊ आराम हो गया ना, तो फिर मैं कोए काम देख ही लूंगा। ना, काम डॉक्टर ने मना कर रख्या आप तै कि बोझ भार का काम तो आपने कदे करना ही कोनी, ठीक सै? बोझ भार का तो कोना करना, पर न्यू है, मैं कोए दुकान दुकान देख लूंगा अपना गल्ला पे बैठा बैठा। ज्यादा देर बैठे कोनी रहना, सोजन बढ़ जाएगा, फिर के करोगे? हैं? जै आपका किमे हो गया तो मैं कित जाऊंगी फिर? अरे काम तो करना पड़ेगा स्याणी, काम करे बिना के काम चल रहा है? इस चीज का सॉल्यूशन निकालांगे, ठीक सै? माँ ने कही है अक्षय तै, देखां अक्षय समझाओगा उसने। ठीक सै, अर ना तो एक काम कर ले। अरे स्याणी, मैं तो तन्ने न्यू कहूँ हूँ, तेरा वो जो फैशन डिजाइनर का कोर्स नहीं रह रहा हरदम, वो तेरे धोरै स्कॉलरशिप तो सही, ना कोए रुपया लागे, और उसमें जाना भी 2-3 घंटे हो है दिन में, तो अपना वो कोर्स पूरा कर लेना, फिर तेरी दुकान करवा दूंगा मैं, और दुकान दोनों जने संभाल लेंगे। बात तो आप सही कह रहे हो, मेरे तो दिमाग तै निकल गई थी। क्यों, आपके चोट लाग गई, 6 महीने हो गए आपने घरां बैठे, तो मेरे तो न्यू याद कोनी कद मन्ने कदे स्टार्ट भी करया था फैशन डिजाइनिंग का कोर्स ना। बस इब तो सीटीआई, सीटीआई रह रही है, और या भी मैं जल्दी कंप्लीट कर लूंगी, और भिवानी एडमिशन हो जाएगा ना, फिर तो किसी चीज की वो है ही कोनी। ना, ठीक सै, बाकी और मैं करूँगा बात एक दो तै, जब बन गई तो तेरा भिवानी एडमिशन करवा देंगे। अपना 2-3 घंटे चली जा, तेरा वो पूरा हो जाएगा। फिर न्यू ये भी ताना कसी ना करेंगे, अपने काम हो जाएगा। ना, सही कहो हो, फिर कोर्स भी तो ज्यादा दिन का कोनी, बस 6 ही महीना का है। बस 6 महीना में मेरा भी आराम सा हो जाएगा, दोनों जने संभाल लेंगे काम। ठीक सै। हाँ, ये वो दलिया, दलिया बना रखा है क्यों? हाँ, माँ खातर बनाया था, आप खातर भी लेके आऊं के? लिया थोड़ा, दलिया खाने में जी कर रहा है। ठीक सै, ले। लासी हो तो लासी ले आइए, कर लिया। पागल हो गए? लासी दही डॉक्टर ने बंद कर रखा है। भाई, इन डॉक्टर का कसूता काम है। दे दो लासी। दूध ले आइए, कह। हाँ, दूध लेके आऊंगी। हाँ, और खांड गेर लाइए। पागल हो रहे हो के? तो मीठा तो गेर लाइए थोड़ा उसमें। ठीक सै, थोड़ा ही गेर के लेके आऊंगी। कटोरी भर लाइए। नैना, नैना, पानी ले आइए एक बार। आई। आ गया आप? आ गया। बैठ, बात करनी है। मेरे जाए बाद दोबारा सोया करी तू? ना तो। अच्छा, काम करया करे? करूँ तो हूँ, आप देखते कोनी के मन्ने काम करती हुई ने? मैं किस तरह देखूंगा? मैं सवेरे जाऊँ 9 बजे, शाम नै आऊँ 6 बजे, किस तरह देखूंगा? जब सुबेरे जाओ और आओ, उसके बाद तो देखते होगे। उस टाइम का तो मन्ने बेरा, मेरे गेल उठे भी है, एक आधा काम भी करे, उसके बाद की बात बूझूं मैं। उसके बाद भी करूँ। किसी किसी बात कर ला रहे हो? किसने के कही है आप तै? मेरे तै किसी ने किमे कही है, तेरे तै किमे कहूँ? किसने कही है, नू तो बता दो। माँ कहे है, 10-10 बजे, 11-11 बजे उठे हुआ, कोई काम नहीं करती, कोई बात कह दे तो उल्टा जवाब देवे है। आपने उनकी बात का विश्वास हो गया? अरे आपने कोनी बेरा के मैं किस टाइम उठूं? मेरी माँ है वा, मन्ने ना बेरा, पहले झूठ ना बोली, आज क्यों बोलेगी? फिर आप के देखते कोनी के? के देखूं? आपके गेले तो उठती होंगी। एक आधी भी तबीयत खराब हो जाए, जब भलाई लेट उठ जाऊं थोड़ी सी। तो रोज थोड़ी होती तबीयत खराब। तो रोज कित उठूं? आप ना उनने की बात पे विश्वास करो, मेरी बात पे तो विश्वास करते ही कोनी। अरे विश्वास वाली बात तो कोनी। तो फिर सुत्ते उठने की बात। सांप नाटे काम ना करती, बात तो वा है ना। ठीक है, मैं तो काम करती ही कोन्या, वो ही करे काम, तो उनने कह लिया करो। उन्होंने माँ सफाई देवे, इन्होंने तू सफाई दे, बता किसने सही मानूं? आपने तो आपकी माँ की बात का विश्वास है, मेरी बात पे कोन्या। मैं चाहे कुछ भी कहूँ, मैं तो बोलूँ झूठ, वो ही बोले सच। सच झूठ की बात कोनी, मेरा कहने का मतलब यो है, काम में हाथ बटा लिया कर। वो तो सोचे थे लड़ाई हो जा, होगी लड़ाई, और आप भी नहीं चाहो थे, मेरे सर पे चढ़ गए। अरे मैं क्यों चाहूंगा लड़ाई हो, जब तेरे प्यार तै समझाना लग रहा कि काम कर लिया कर, टाइम पे उठ लिया कर। आपने प्यार तै तो पूछी ए कोन्या ना, एक बारी कह देवे साफ सीधी बात, जो बात है। चल ठीक है, प्यार तै कह दूं, घर का काम कर लिया कर और टाइम तै उठ जाया कर। मैं ना करती काम, अर करे बाद भी मैं तो बदनाम ए हूँ, चाहे किमे करूँ चाहे ना करूँ। अर थारे तो सब किमे थारी भाभी ए करे है। तू नहीं, पागलपंती वाली बात तो करे मन्ने बार बार में। भाभी करे, के भाभी करेगी? भाभी ए करे सारा घर का काम, मैं के कुछ करूँ हूँ? अर मन्ने तो अपने घर में कदे गिलास का ए, मेरी बात सुन, किमे रोटी पाणी लेने दिया? मन्ने तेरे ते समझाने की कोशिश करी, तू तो मेरे सर पे चढ़ गई। रोटी भी भाभी पे मंगवा लो, जब उसकी मेरे लिए होने तो उस पे मंगवा लो। अर मन्ने तो अपने घर ने कदे पाणी का गिलास भी ना ठाया था, थारे घर ने आके इतना तो काम करूँ हूँ। या भी सुहान कोनी। ल्या दे। ल्याऊँ हूँ। ले भाई, आज तो जल्दी से काम छूट गया, क्यों आज तो पहला दिन है और कॉलेज में जाऊंगी 6 महीना के बाद। कित जागी? होगी होगी राजी मेरे खसम ने सिखा के। मन्ने के सिखा दिया तेरे खसम ताई? मेरे आगे घणी सूधी बनने की कोशिश ना करे, मन्ने बेरा तू किसी है। किसी सूं, बताइए, बोले। घणी ना बोले मेरे आगे तो। तन्ने अर तेरे खसम ने म्हारी छाती में जमा राध भर राखी है। ऊपर ते थमने पालो दोनों ने और ऊपर ते सिखाओ ने। के चाहो थी, लड़ाई हो जा म्हारी? करवा दी लड़ाई। पहली बात तो मैंने कुछ कहा कोनी, ठीक सै? और मैं क्यों लड़ाई मचवाऊंगी? थारे लोग लुगाई की बात सै, और ना मन्ने बीच में पड़ना और ना मन्ने थारी बात में कोई इंटरेस्ट। ओहो, इंटरेस्ट ना होता ने, उसते कहती नी। मेरे आगे कह लेती जो कहना था तो, पाछे ते भी क्यों कहवे थी? ना बुला न तेरे खसम ने, के कह दिया मैंने तेरे खसम ताई? रहन दे बस, घणी मीठी ना बोले। मीठी ना बोले। और के कहे है? पाले, घर का सारा धंधा पीटू हूँ। नुए करेगी, नुए करेगी। थमने पाले हैं और मेरा खसम तो कमावे, थम के कर तैयार हो रहे हो? घर के करके दो काम है। अच्छो। बढ़िया तरियां भी ना करे। के करे तू सारा दिन? सारा दिन तो तू पड़ी रहवे है। अच्छो। तने काम भी है के? तने टूक नू ही मिल जाए, बेड पे पड़ी पड़ी ने। फ्री के ना खांदी। फिर कितना उसे, कौन पोस है? कौन पोवे कितना है? अच्छो। बने बनाए आवे होटल। आटा फ्री में आवे है? अच्छो। सारा सामान तो वो ल्या के देवे है, कमाओ है, सारी दिन धंधा हो पीटा ऑफिस में, थम के करो हो? अरे पड़े पड़े तादर पर काम भी ना होता के घर? वो है ना, रुपये कमाण जा है, ऑफिस में रोटी बनाने कोन जाता। बेशक तेरा लोग कमांदा हो, मेरा लोग ना कमाओ ने, तो म्हारी हेडेक सै। कदे कमाओ भी गा, कदे कमाओ भी गा। मानू, ये म्हारे में बुरे दिन आ रहे हैं, तो कदे अच्छे दिन भी आओगे। जो तू बात बात के ऊपर ताने मारे है ना, बरोबर ही है। हाँ, लगा ले भाई, इब कोनी अगला ठीक, बीमार बस, बस, सफाई ना देवे। जब कमाओगा ना, जब दिखाइए रोब, इब रोब दिखाने की कोई जरूरत नहीं है मेरे आगे। रोब के दिखा दिया मैंने? मन्ने तो तेरे ते कुछ कोनी कहा। रोब है यो, रोटी बनाओ नु करो, रोटी बनाओ तो के खांदी कोन्या? देख, रोटियां की मन्ने जद कही है तेरे ते, क्यों तू तेरे लोग की कमाई का डठोरा दिखाओ थी। तो अच्छी दिखाऊंगी, मेरे आला तो कमावे है, तेरे आला के करे, अपने आले की बात कर तू। अगर कमाओ है ना, तो मैं तेरे ते कुछ भी काम कोनी कराती, सारा काम मैं करूँ घर का। 4 बजे उठूं, सोंदी सोंदी 10 बज जा। कदे तू अपने आप ते सोचे है कि ले सब्जी कटवा दूं, घर में झाड़ू मार दूं, हैं? इब तो जमा ना कराऊं, कर ले जो होंदा हो। और के कहवे थी, 10 बजे उठे है, 12 बजे उठे है, कह ले। मेरा कोई फर्क ना पड़ता। मन्ने कुछ कोनी कहा, कोई बूझे जब तो नू ही बताऊंगी, 10 बजे उठे है। तू घणी ना बोले मेरे आगे। अरे आज तो उसने कह दिया कि तो कोई जरूरत नहीं है कहने की। मन्ने कुछ कोनी कहा उस ताई। मेरा लोग कमावे है, मेरी और इस घर की तू नौकरानी है, और नौकरानी बन कर रहिए अगर दो टिकड़े चाहिए हो तो। मेरा लोग कमावे है और मेरी और इस घर की तू नौकरानी है, और नौकरानी बन कर रहिए। चुपचाप इस घर का काम कर लिया कर, ना मिनट दो लागेंगी, बोरिया बिस्तरा बंधवा के और बाहर लिकड़वा दूंगी दोनों रांडी रंडवा ने, और बड़न नहीं दूंगी इस घर में, ध्यान रख लिए। ठीक। और मेरे कमरे की भी सफाई कर दिए, लाग रही है घंटे की सिंक में। भाई, किसा काम चाल रहा तेरा? काम कुम ठीक चल रहा है भाई। अच्छा, मैं न्यू कहूँ था कि मेरा एक टेस्ट होना है। क्या का? यो रीढ़ की हड्डी में रेहद सी बन जाही भी, तो उस टेस्ट की उसते न्यू बेरा लाग जाएगा, आराम होवेगा अक ना होवे। तो करवा ले टेस्ट, के बड़ी बात है? बात बड्डी है भाई, इसमें रुपये लागेंगे 3.5 लाख रुपये। टेस्ट पर भी लगेंगे 3.5 लाख? टेस्ट होगा तो फिर जब इलाज भी तो चलेगा। तो लग जाएंगे भाई। भाई, तेरे तो बढ़ गए थोड़े रुपये। मेरे तो बढ़ के तो कोन्या, पर मैं न्यू पूछूं था कितने रुपये हैं अक ना है। देख भाई, इन चीजां में ना देखे जाके है कि ना है, हो जाएंगे, तू परवाह ना करे इस बात की। ठीक सै भाई, मैं तो न्यू पूछूं था, मैं कदे भाई घर का बजट हिल जा। हाल जाएगा तो हाल जाएगा भाई, और किमे बेचना पड़ जाए बेच देंगे, बता क्या दिक्कत है? ना। शरीर रहेगा और कमाए जाएंगे, जहाँ खुद में दिक्कत आ गई फिर फायदा भी क्या है? सही कहा है भाई, न्यू है, मैं ठीक हो जाऊंगा ना, फिर तो मैं भी लाग जाऊंगा, अपना को काम धंधा देख लूंगा। भाई, या परवाह ना करे कि काम धंधा देखेगा, बस या देख तेरा शरीर स्वस्थ हो जाए। ठीक है, और कती भी काली ना माने। तेरा भाई है ना, अपना आप देख ले, टेंशन मेरे पे छोड़ दे। न्यू भाई, काली तो के थी। और तेरे गेले चलूंगा आज, आज ये टेस्ट करवा ले, फिर रुपया जुगाड़ करके जल्दी ऑपरेशन करवा ले। आज नहीं भाई, सोमवार ने जाना है, करी थी मैंने बात डॉक्टर ते। कोई बात कोनी, चल पड़ूंगा मैं तेरे गेले, ठीक है? दोनों के दोनों बाहर ही बैठे सो के? माँ। ममता कित जा रही थी? हम बैठ जा माँ, उन्होंने क्यों बैठा है? अरे ले बेटा, माँ तो बालकां का तो चाहे कंधा लेट जाओ, चाहे सिरहाणा माँ। ना, वा तो ठीक है, फिर भी गली में तो ज्यादा देखा अच्छा थोड़ी लागे माँ। न्यू कहेंगे, माँ तो पांदे बैठी है और आप सिरहाणे बैठी है। लोग मुंह पकड़े। माँ तो उस कानी गई थी, चमेली कानी। उसका आज बहू का जलवा जलवा धोकण की तैयारी कर राखी सै, पीहर आले आ रहे थे। ले भाई, दुनिया का पीसा के चोचले घणे कसूते हो रहे सैं आजकल। माँ, पीसा ऐसा सांग है, कितना लगा ले, फिर भी कम रह जाए। कम रह जा सै। इतना धन ले सै, ले गाड़ी भर के आ सै, फिर भी वा चमेली बेरा के करे? दुनिया दे सै, के घणा दे दिया। वो कह रहे हैं, जिसकी नीत ना भरे ना, भरे कोनी, चाहे अंबर पाड़ के दे दे। सिक्का में तो दोता तोल दिया अगले ने, गेलड़िया ने। और भाई, सारियां की मान कर दी, 1100 1100 रुपया की। और ऊपर तो फिर वो उसका नखरा, बोले, मेरी तो माला को लिया ना। बोल। और अपना घर ना देखती माँ वा। उसने के दिया था? जब खुद करना पड़ जाए ना, फिर ये कौन सोचती इस बात ने? मैं तो कहूँ थी बेबे चमेली, कहना में और करना में घणा ही फर्क हो सै। जो करे सै ना, उसने बेरा हो सै। यही तो बात है। और दूसरे की रकम पे के नीत राखनी, अपने खुद ही कमाए तो काम चलेगा। बेटा, सारी बात मन्ने बता दी रे। ये सै तो सबके में सै ना, तो आजकल किम्मे कोनी। ये तो सही है। हाँ बेटा, तेरा के ढंग सही हो? ठीक सूं माँ, ये मेरा एक टेस्ट होना है, मैंने करी थी भाई तै बात, तो सोमवार ने जाना है। बेटा, टेस्ट में भी घणे घणे रुपये लागण सैं, की करा? कोई ना माँ। ना माँ। जो लगा वो तो लागना है। इब तो न्यू है, यो टेस्ट होए पाछे, अर तो डॉक्टर न्यू कहता, अगर जे कंप्लीट हो गया ना कोर्स, तो मैं ठीक हो जाऊंगा फिर तो। हे बेटा, मैं तो न्यू जाणू सूं, तू आज ठीक हो जा। कई दिन हो गए खाट में पड़े ना, सारी हाण उबली तो आसे, ये बेचारा के मसाला कोनी बेटा, रीढ़ की हड्डी भी के करके छोड़ेगी भी राम तेरी। कोई ना माँ, ठीक हो जाएगा, ऑपरेशन हो जाएगा ना भाई का, ठीक भी हो जाएगा। ठीक सै, एक काम और करना पड़ेगा भाई। ये लुगाई सैं थारी, ये इस घर ने बिगाड़ के छोड़ेंगी। माँ, उनकी के तू बात लिया कर दिमाग में, पड़न देवे तो न्यू करती रहेंगी। अरे माँ, लुगाइयां का न्यू चाल्या करे घर में, दुरानी जिठानियां की तो न्यू रहा करे, तू तू मैं मैं। बेटा, उस घर में रहा करे, खाण पीण का टोटा हो, घर में किसी चीज की तंगी हो, इन्ने बाहर भीतर जाण तै नाटती हो, अर बेटा किमे खर्चा करण तै नाटती हो, तो तू माँ करे, बात और ले खटा जा, अक भाई सासू चांदड़ी सै, हैं? अक छोरे खर्चा ना देंदे, मैं कदे इसने भी ना नाटूं भाई, बहू ने किमे ल्याणा सै वो दुआ ल्या, कदे कही सै मन्ने आज ताई, हैं? माँ, जिसने ना बसाणा ने, वो बसावै कोनी, चाहे बेशक धन दौलत के भंडार भरे रहो, वो अपनी हरकत तै कदे बाज कोनी आवे। यो ही हाल इनका हो रहा है। बेटा, भंडारियां की बात तो या सै, रवीना भी तो सै घर में बहू, हैं? कै बजे उठे सै, सारा घर का काम करना, लत्ते धोने और झाड़ू पोछा, तो बाहर भीतर का भी। वो समझ समझ की बात हो है। और रही बात इस तेरे आली ने तो सींगी माटी ठा रखी सै, और आज तो वा मन्ने लड़ाई करती सुनी थी रवीना गेल, इतनी भूंडे भूंडे जवाब सवाल करण लाग रही थी। रवीना गेल तो करेगी माँ, जब मेरे ते उल्टे सीधे जवाब देती, मैं तो बस बताऊं, तेरी शर्म में मर रहा हूँ, वरना कदे ना कदे उसका एक धरूंगा, और अकल ठिकाणा आ जाएगी। तो तू समझावै था जिब किमे बात कोनी आई के दिमाग में? मैं कहण लग रहा, उल्टा मेरे सर पर चढ़ गई। देख, मिंडक मान बहू सै, हैं, और खाड़ा में कूदणा चाल सै, न्यू कोनी, जो एक लाग गया तो तेरा रीठ भजन करता होगा। उसके दिमाग में चल रहा है, यो मेरे तै डरे है, और न्यू ना मेरा, मैं जो होनी जाग जाएगी ना, उस तै डरूं हूँ। ठीक बात सै बेटा, और ये इसी इसी सै ना, ना तो पीहर आल्या के बारे में किमे सोचा करे, ना सासरा आल्या के बारे में किमे सोचा करे, अक इज्जत भी चली जाया करे सै। जो अपनी खसम की ना सुने, वा किसकी सुन सके? किसे की मैं नहीं मान्या करती। बेटा, यो घणा अभिमान इसके पीहर आल्या ने कर रखा सै इसके। अक तू क्यां के हाथ ना लगावे। पीछे के संस्कार हो माँ, जब माँ बाप ढंग तै बालक ने समझाओ ना, तो कदे ये दिक्कत ना हो। दिक्कत के? अरे कम तै कम इतनी तो सोच ले, मेरी बूढ़ी सासू सै, घर में तेरी बड़ी जिठानी सै, कान कायदा घर में होया करे, कोई संस्कार को दे रखे ना। जो छोरी अपने माँ बाप की इज्जत करेगी ना, वो आगे जाके सासू ससुर की करेगी। उनने पीछे भी वही काम करा होगा, तो उसने के बेरा, के होया और के नहीं। ये तो मेरे देख भाई अक्षय, एक दिमाग में आओ सै, तने बात अच्छी लगे तो बता दिए, और ना तो भाई फिर चाल लिया सो वो खेला चल ही जाएगा। के करा बता माँ? मेरा इब इसी दिमाग में आओ सै, या तेरे तो बस की सै नहीं, और तू हाथ ठा देगा तो थाणे तहसील दिखाओगी, अर इसनै मैं मेरे तरीके तै संभाल ल्यूंगी। माँ, किमे फायदा कोनी, वा तेरी भी लिहाज ना करे, किमे उल्टा सीधा बोलेगी, मेरे बर्दाश्त हो कोनी, मैं उसका मारूंगा, फिर वे थाणे तहसील होणे। माँ, सही कह है भाई, ठीक है, ना करण दे उसनै काम, वा कर लेगी काम, वा के माड़ी होवै है, अर काम करणे तै आदमी माड़ा ना होया करे। बेटा, मैं तो के बेरा कै साल की सूं, 5 साल, 10 साल, 2 साल, 4 साल, या थारी खराब माटी कर देगी, खड्डे करेगी या खड्डे बड़े बड़े, अर फेर या क्याहें कै बड़ की ना रहेगी, अर ईब इसनै धमका खुड़का के दाब ल्यांगे तो चैन पावांगे। माँ। तो मैं दब्बे तो कोनी किसे तै, मतलब तू के करेगी इसे बता? मैं तन्नै कहूँ, क्यूँ घर में बखेड़ा खड़ा करो हो तम? ठीक है, जुकर चाल रहा है, चालण दो, इतने में ठीक ना होता। ठीक सै भाई, इब मैं मेरे हिसाब तै संभालूंगी। चल ठीक माँ। सै। ठीक सै माँ। देख ले तूने के करना है, बाकी नू देख लिए, इसा काम ना हो जा, कदे बेइज्जती होंदी आने। बावळा सै के बेटा, जै इब ताईं बेइज्जती करनी होंदी, तो इब तै कदे का कर दी और मैं इसमें खोड़िया घर में, और आंदे जांदे लोग पूछें अपणे घर में के हो रहा सै यो, हैं? तू भाई नै दिखा ले डॉक्टर कै, और आज काल जाणा है सोमवार नै। अच्छा। चले जावांगे। ठीक है। दिखा लो। और बखत तै भाई, बखत तै चालांगे। अस्पताल में वही भीड़ पाणा है फिर। हाँ, ना, ठीक है। डॉक्टर नै कह दिए, नू कह, पैसे कितने लाग जाओ, बस मेरे भाई नै जमा ठीक कर। माँ, तू परवाह ना करे, तन्नै बेरा ना मेरा। हाँ बेटा। बस तो फिर। बस, न्यू कहा करे, देख, भाई तो दोनों राम लक्ष्मण बरगे सो, और इन लुगाइयां का के कर लिया, निर्भागां का। कोई ना माँ, ठीक है इनका माँ। हमारे पे के असर होता? तू घणा माड़ा मन ना करया कर, अर जा भीतर, इब नू तो आई थी थकी हारी, जाके ना उस पर चाह बनवा के पी ले। हाँ बेटा। हाँ। ठीक है। करता है भाई, सवेर बखत है, ठीक है ना? ठीक है भाई। मैं भी नहा लूंगा। हाँ। छात बाहरणी रह रही थी, यो भी हो गया। आज तो थोड़ी आसन सी कोनी। नैना तै चाह बनवा ल्यूं। नैना, नैना ए! देखा था, इग्नोर मारण लाग रही है। नैना! के है? क्यूँ गला पाड़ण लाग रही इतनी देर तै? बेबे, मैं नू कहूँ थी, आज मेरी आसन कोनी, चाह बना दे। क्यूँ, तेरी चाय बनाण ती बैठी मैं अड़ै? ईब तो ऊपर आई हूँ, आते तन्नै काम बता दिया। तू मेरी बाट देखे थी के? नू बता मन्नै। देख, आज तक मन्नै तेरे तै कोई काम कह्या है? कोनी कह्या नै। ना, तू के कहवै है? तू तो सती सावित्री है। मैं ही कहूँ तन्नै काम की तो, तू तो मन्नै आराम तै बैठा के खवावै है। देख, छोड़ तू सारी बातां नै, बना दे न बेबे, पेट में बहुत ज्यादा दर्द हो रहा है। मैं कोनी बनांदी, अर तेरी चाय बनाण ती ना बैठी अड़ै। के करया है, झाड़ू मारी है बस सारे को। आज मेरी तबीयत ठीक कोनी, थोड़ी मोड़ी तो दया रहम खा ले। किसकी कोनी होती तबीयत खराब? तबीयत तो मेरी भी खराब होवे है, जब मैं तो कोनी कहती मेरा भी काम कर दियो। बेबे, मैं तन्नै कहण का मौका ही कोनी देती, आगे तै आगे सारा काम करे जाऊं। और कुछ कोनी करती, दिखे है, डोंडरे करे सारे। और थोड़ी तमीज से तो बोलिया कर, जिठानी हूँ मैं तेरी, देवरानी कोनी। पर तू मेरी देवरानी है, फिर भी मैं तेरे ते कितना प्यार ते बात करे जाऊं, और तू देखे 24 घंटे खाण नै आए जा है। मेरे ते घणी शिक्षा देने की जरूरत ना है, मैं तन्नै ये बोलूंगी और तेरे पे जो कर ले। मैं तेरे ते शिक्षा कोनी देण लाग रही, समझाण लाग रही हूँ तन्नै। अपनी तो घर की बात है, जै काल नै कोई बाहर की लुगाई आ जा और उसके सामने तू नू बोलेगी, तन्नै बेरा है, अपने घर का की इज्जत खराब होगी कि फलाना की बहू तमीज से कोनी बोलती। ना, घर की इज्जत तो तू ए बना रही है, मन्नै तो बखेर दी सारे को। जुबान ना चुप कर ले, मैं तेरे दिनों को सुनते ना। अच्छा, आप आओ थे, आपने देख के नू चुप हो जा ना, तू हद पार करवा देगी आज। अक्षय, रहण दो। भाभी, रहण दे। ये मगरमच्छ के आंसू हैं। अच्छा, तू अरे, तू अरे। आप आओ थे ना, आपने देख के नू कहवै थी। अच्छा, और तू किसने देख के? कायर ना समझे, किसे चुप में हूँ, कोई कारण है? रहने दो, आपने तो आपकी भाभी की, मेरे आवेगी, मेरी क्यों आओगी? पूरा दिन धंधा पिटे है, क्यों ना होगी मेरे? काम तो मैं भी करूं, या ना करती। करे तू? कि मैं ना करती? इब नीचे बेड पे पड़ के खावा है, सो जाओ बस। हाँ, बस मैं सोणे ही दिखूं थमने और थारी माँ ने और थारी भाभी ने, बस मेरा सोणा ही दिखा है, मेरा काम ना दिखता किसी ने भी। जुबान पर लगाम लगा ले, ना बंद भी कर सकूं मैं। मेरी ये करोगे, किसी और की ना करो। ना बोलो। के करूं भाभी, इन्हें मजबूर कर दिया बोलने पे। कितने दिन हो गए सहन करता ने, इन्हें तो शर्म ही ना आंदी। भाभी, इस तरह बन की कोई जरूरत ना है, बराबर का काम करवा। और किमे बोले ना, सीधा जवाब दे तू भी। हाँ, मरवा और दो इनके हाथां। तू एक थप्पड़ की धनी है, ते ही मार दूं ना, आड़े मर जाएगी तू। इनकी सिखाई मैं नुए चाली हूँ। बस, बहुत हो गया है। और कई दिन हो गए मन्ने भी देखते नहीं। आई है ना, जब की तन्ने बेड के ऊपर सब किमे दूं, पर तेरे कोई गुण स्यान कोनी। घणा ही प्यार ते माँ ने समझा लिया, घणा ही मन्ने और घणा ही अक्षय ने, पर बस बहुत हो गया है अक्षय। इस लड़ाई ने खत्म करने का बस एक ही तरीका है, और वो तरीका यो है कि अपन न्यारे हो जावां। हाँ। अच्छा। किसी बात कर भाभी तू? सही कह रही हूँ। फिर घर का काम कौन करेगा? ओ हो हो, तो असली मरज या है तेरे। तेरी असली मरज का बेरा ही पाट्या, काम करना पड़ेगा। जब बे नाटे है तू, न्यारे क्यों हो? और सुन मेरी बात, एक तलाक न्यारा कोनी हूँ। जै इसमें घर में रहना है तो रह, ना तो अपने घर चाल। ये तो चाहवे न्यू थे, आप मन्ने घर ते भेज दो। ये ना तंदी। पूरी कर दी आपने। अक्षय। मेरी बात सुन, जो तेरी हरकत है, वो करवाऊंगी काम। अक्षय, रहने दो। होगी, होगी शांति, चाहवे थी ना इनकी लड़ाई हो जा। तू इन्हें झाड़ू पकड़ा, या भी काम करेगी, तेरे एकली ना है क्या? हाँ, बस तेरी ये भाभी है। मार। शर्म तो कोनी आती होगी, याड़ा पड़े। के बात बोड़िया, न्यू क्यूकर बोल रहा है तू? और ये बात बूत तो इब ती ठीक ए ना होए के? हाय, ठीक होए ना के मन्ने 6-7 महीने हो गए। तू ना हो पूरे जन्म भी ठीक, और ठीक तो बीमारी होया करे। तेरे बरगे डोंडरेबाज नी, तन्ने तो बाण पड़गी ठाली बैठ कर रोटी पालन की। आए बेटी, इसी बात करण लाग रही, मन्ने के कदे काम ना करे? रहन दे बस, ढूंढ ए ढूंढ बिकवा दिया, और के म्हारी छाती में राज जिमेगा? क्या तू इतनी फालतू बोलने लग रही, शर्म कोनी आती के? जेठ सै यो तेरा। ना, कोनी आती शर्म, तमने तो आवे ना शर्म, 3 लाख रुपए लगवा के होगे राजी। बस 3 लाख लगाण लाग रही है, हैं? और किमे काम कोनी? पहले कुछ ना लगाया के? आए, 3 लाख तेरे बाप के तो आए थे के? हैं? मेरे बेटे कमावैं सैं और मेरे बेटे लगावैं सैं, तेरे क्या दिक्कत है इस बात में? तेरा बेटा मेरा भी कुछ लगता होगा, तेरा तेरा कुछ कोनी। गेल तो ले आई थी तू, हैं? जाम्या तो मन्ने ही था। ब्याह तो मेरे गेल ही होया होगा। या तो बेबे हद करगी, घणी कोनी बोलै सै। जी तो इसा करे सै, पकड़ के जुठला धरती में मारूं के के। हाँ माँ, मेरे तो मारे दोगे, इससे कुछ ना कहो, या इतनी बोल रही। या काम करे सै और घर संभाल रखा है, और तू, तन्ने तो बेशर्माई की ना रखी ढूंढ में। ना, ना, मैं तो मैं ही खाऊं बस, और तो कोई कुछ ना खाता। तन्ने कई बार कह ली सै, समझ जा कि मैं कोन इन बातां में। जब छोरे ने बेरा पाट गया ना, तो देख ले तेरी के दशा हो। बस ए माँ, मैं ही समझ जाऊं और कोई ना समझे। अर या ही करे बस काम, मैं तो खाली हांडूं घर में तै, कोना करती, कर लो के करोगे। हाँ, नागी सै, के कर लेंगे तेरा? थम कुछ कर भी ना सकते, सारे के सारे राम का खानिया हो। हे भगवान। के बोला है? के है ये? बताऊं तेरे? हैं? ये बोलिए दोबारा। कौन है हराम की खानी ये? अक्षय, हाथ ना उठाओ। भाभी, चुप रह तू भी। यो करवा दिया होगा ना, हो गए राजी सारे के सारे। राजी। ये भी बोल रहा है बेशरम है। तेरे शर्म है कोनी कती भी। आप तो इनकी सगाइयां मारे हो। चुप हो जा, मैं जान तै मार दूंगा। आप आ आई। इस घर की लड़ाई मिटण का बस एक ही कारण है, हम दोनों इस घर ने छोड़ के चले जावां। भाभी, के बात है? हर बार थमे त्याग करोगे के? और के करां देवर? थमने किमे ना करना, माँ नू कहती मैं देखूंगी, मैं करूंगा मैं भी। इस घर से बाहर हो और अपना सामान ले। भाई। माँ, मन्ने माफ कर दे। माँ, फिर वे हरकत करेगी। इसने बेरा पाट गया ना, घर से बाहर जाना है। जब नौटंकी करा है। ना कर। पर तो खड़ी हो, बात सुन, एक बार माफ कर दे, दो बार कर दे, तीन बार कर दे, कत हरकत तै बाज ना आ रही। तू न्यू बता दे, तन्ने यो ढूंढ बसाणा सै अक तेरे पीहर जाणा सै? तू के पूछे इसते माँ, इन्हें कर दे बाहर। ना जी, मन्ने कोन जाणा, मन्ने माफ कर दो, आगे इसी गलती कोनी कर। माफ कर दो। बेटा, एक मौका दे दे। भाई। माँ देख लिए, ये हरकत तो बाज कदे नहीं आओगी। ना, इब कोनी करूँ मैं इसी गलती। या तेरी बड्डी भाण समझ ले, अच्छा? और सवेरे इसके गैल उठेगी और सारा काम करेगी। ठीक है माँ। दीदी, मन्ने माफ कर दो आप भी। माँ, इब तेरे ऊपर फैसला के करना है। और जाके तो इसने एक जुबान भी लड़ा दी ना, इस घर तै बाहर काढ दूंगा और किसे नहीं बोलण दूंगा बीच में। बेटा, बेटा ने के न्यू ब्याह करें, अक बहुआं ने थोड़े बहुत भी ला के बचा दे, पर ये नाक में दम कर दे सै ना, जिब सब कहीं का पेट भर जाए। सारे फद्दू समझ लिए, बस यही है इस घर में रानी। ठीक सै बेटा, बस चुप हो जा। ठीक, तेरे दिमाग में आगी कि नहीं? हाँ माँ। सासरा ही अपना घर हो सै और सासू ससुरे माँ बाप हो सै, आगी समझ में? उनका सिर में खड़ा करण नहीं लिया करें, वो सेवा करण लिया करें। ठीक है? ये माँ, सारे की बढ़िया तरह सेवा कर दूंगी, आगे किसी से भी उल्टी ना बोलूं। रवीना, बेटा, माड़ी बहुत हरकत करे तो तू संभाल दी, हैं? जा, थोड़ी चाय बना ले। और जा, झाड़ू पोछा करवा लिए उसके गैल। ठीक है माँ। बेटा, कहनी तो नहीं चाहिए माँ, माँ सुनिए बात, पर तन्ने आज यो ठीक कर दिया, और यो और पहले हो जाता ना, तू मन्ने ही डांट दिया। तू ही रोकेगी माँ। हाँ। ना लात तै भूत बात तो ना मान्या करे। इसी इसी बहुआं का तो यो इलाज है, ना तो आखिरी में छोरे ने बर्बाद करके जा। और ये बात सुन ले माँ, तो छोटी बात भी होगी ना, छुपाने की जरूरत नहीं है, सीधी बता दिए। ना बेटा, ठीक कोन छुपाऊं, मन्ने बहुत कोशिश करी समझदारी तै घर चलाण की, देखां किसे ना बेरा पाटे या समझ जा, पर इसने तो कती हद पार कर दी। चलो ठीक सै, ठीक सै बेटा। माँ। ठीक तो मैं भी काम ढूंढ लूंगा। ना बेटा, भाई, इब्बे नहीं। कोई जरूरत नहीं बे। ठीक है, दवाई पानी ले, डॉक्टर ठीक हो जा, जब देख लिए। तेरे ऊपर कोई काम की दाब ना सै। कर ले आराम भाई। ठीक कर ले बेटा। इब रोला ना करिए बेटा। बैठ जा माँ।